एठी गाई मारो मारो कोलाई छम मनो हेले मन मधुरवलो कोला टोटी टोटी खेलाड़ी मो छुई देले छका कोला घरे घरे बसी खेलबू मोटा डंडा वाला कोला एकला छठ मुजा एठी गाई मारो मारो इच्छा प्रबल हेले मन टोटी खेलाड़ी छोई देले छका बयस जबल हेलमु डंडा पालुंगा कोला केते केते बूढ़ा बूढ़ी की मुदई छी धोखा घरे घरे बसी करिछि हे केते दिया खेला प्रधान आज्ञा नमस्कार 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 आज्ञा केते थोर नमस्कार होछु आज्ञा मते कोने को लाई लगी हां तते आसी खुजी संदे प्रा कोरे तते देखा जावनी जहा जणा पड़ुछि आ को आखि ऊपर गुटे गॉगल्स लगे जो तथापि तते देखा जावनी देखु छिड़ा है जले बा को कोटा प्रधान जाई कहला को पट्टे तो सामना पट्टे ए रही हां एला के काया भूतर देखा जाउ तो काया हो तो पाक जाई की देखे एरा मा माइको तो माइको की तो स्त्री की तो वाइफ है हमें जानी पर तो देख नहीं मो लाइफ ना ए क्या माइक ना फोटो लगे ए फर अपलो अपलो बी फर बनाना सी फर कपलो कपलो डी फर दबना ए पहला नाम माइको माइक ना नाम माइको सहधर्मिणी कोनु आया ए सहधर्मिणी आया धर्मिणी कहले चलबो तोडा कहले चलबो जे प्रधान नाम मेहतर करोड़ मान्य को रक्षित करया पड़बो देखिए हमें तो केबे देखिनु जानिनु देखिए हमें तो जुहार कराई गाइलो आज्ञा देखिए तुम जुहार बेफाटा केमती हुए मां भैया मत छाड़ी के तो छुआ पला को खाई दे तो जुहार कर लेलो अरे छिया कोन किलो ऐसा करा तो दिया पड़ दिलो हां चाइलो चाइलो बरा दे दे बोला गिरे संजय पुती सकाळ जा जनी फुल परी आई सप्पा प्रधान राम नाम ओ केरे कोन साउंड हैला गोटे प्रधान साताल को छोड़ी मारी वाला प्रधान हां देखि देलो गेउ सो तम जातरे एटा करे जुहार बेफार कोडाउ हां आम रात्र तो हो जाओ माइक ना पिटियो माइक ना पिटला देखला भयता पिटला देखिलो अरे घोइता फिले को माइक ना मारे खाउ जो हम पुरुष पुरो ना या हम रात्र हिने चली नाइ के सो तळे पकिउ जहा जणा ये कहला देखो कि माइक ना कोन पिट में जो माइक ना अनुकूल बाटा बाबू ने काट छोड़ी फोकलू के छोड़ो किलो सुना मोहना मना गोरी किलो बेगे झाड़ू करो न तोरी गरी चौका तो दूरी
ମୋ ସାଉବାଣୀ ଅନଉତି ମୋ ସାଉଡ ଅନଉତି କି ମାଡ଼ ମାରୁଛି ଦେଖିଲ କେ ତମେ ଦି ଜଣ ଅଛ ତାକୁ ପାରିବନି ପାରିବୁନି ମୋ ଚାଷର ପାଡ଼ କଲେ କି ଏଇ ସମୟରେ ଅଜସର ଦେଖାଦେବେ କି କିଏ କାଳେ ତାଙ୍କଟେ ବାଜିବ 3 ଜଣ ଯାକ ଧରିକି ମାଡ଼ି ପାରିବୁ ଯେ ବଡ଼ ରୁଗିଆ ହଗି ପକେଇବ ଆଉ ହଉ ଦେଖିବା ଏ ଝିଅ তুই গেট ভিতর ঘর তালা পকাইলো এখন আলো ঝিয়া এ ওটা শ্বশুর পাড়ু দেখি না পিতা কোন নাটক করছি হ্যাঁ গালা তাকু ওরা নখা মার দাও জানি যে বুদ্ধি বাটা বনা হই চাইলু চাইলো চাইলো আউ ঝাড়ু করবি নাহি রে শ্বশুর ঝিয়ে माइक ने कोन मारो खाऊ जे चब्बे तळे जाई की कोसे खटा खाई रे ए रे पछडा करछि अनप्रा दाइरो रे मोर हिजरो तु दिन नो हाथ रे पारी मने जे पछड मारी मो मुंडरे गुइठा मारी के रांडो छी मु हो एड बडा पुआ को जन्म करी के किछि लाभ नाही देखो हेले की राबो हेले डी मोर पिया छाडी एड बडा भेंडी आला नेला पिया छाडी ए रे तू का बोले पचारे का पुओ सत कहि रो बेलो सको कतरा मोर पुओ अना सुना रे धान गया देखो साग बने गो फिर मोर पुओ के गला मुंह से फिर गया डरो दे पुओ रहम पुओ डरी को ए पुओ रे बोलू एडे मा पूजा को बई बासु छापा दो जो कर जो हे जन कतर कोन हो सत कहि सत कहबो का देखिलो देखिलो के भगवान देखो जानी सावे हे जी रे पुओ मोर पुओ तू पुओ सत कहबो कोन लागिबो हेला तो बा मत पुओ गया जन्म करे जागी जागी विदेश रे रही था रहो अन एटा हो जे मो कोला जामु आउ हे जो पड़ा मुडा लागी हेडा मोर रसगुल्ला जुड़े छुआ जन्म कर दे कि रोदिया रहला विदेश रे आई कि जो माडो मारु कौरा रो झ समाज बदे करी हे आगे हम 6 दिन बहिनी समस्या होले 6 दिन मोर छुआ हे गला आउ सभारे की कथा करो रे
para pula sala kautoro are kopuro ইংরেজি যুগৰ প্লাষ্টিক সমাজ আজি হাৰিয়াৰী মানুহৰ মুগ্ধ হৈ সুতাৰি কাটি দিল রাকেশ রাউত অজাসুরামে রুষা রাউত 100 টাকা পুরস্কৃত করছেন কাকু জয় গড় তোমার তুমি বাবা তোমার ইচ্ছা করে হ্যাঁ ইয়া পরে গড়াইবি এইটে ঘরে ঘরে আমার বরমপুর ইয়ে কি ইয়ে ঢেঙ্কানাଳ ইয়ে তো মাই পরে মাই পরে ମୁଁ ଏପଟା କହିପାରିବିନି কথা কইবেন তো কিন্তু অছর নিয়ে গেল রে অন এই বড় রুপিয়া খবরদার কহুছি କହିଦେବି কথা কହୁছি ঠেক নালে সাথে সাথে কেস করে অন କହିଦେବି এ অজাসুরা ইয়াড়ে ନା ନା ଇয়া ମାଇବ ইয়াড়ে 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 ନା ନା অজাসুরা অন ইয়াড়ে অজাসুরা অজাসুরা সসাকু আই সরুম কে কাউট মোর রুম ইয়া মাইব হ্যাঁ মোর বাই করব ইয়া মাইব কেস মারবো ମୁଁ କହିବା ଇয়া ମୁଁ ମାରଛି মারিলো ନାଇଁ ତ মারিলো ନାଇଁ কাকে টচ করলো ନାଇଁ টচ করে ହାତ ମାନି হাত মারিলো ନା না এই লোক তোমার লোক এর মিছাটা কই দউছি ହେଲା ତମେ ତ ବଦନାମ କର না আমার ক্যামেরা লাগিছি না খাই দেবি ତମେ ତ ବଦନାମ କର বদনাম করে সব পড়ে তাকে দশ করে হাজার দেবো ନାଇଁ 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 মোটা মনে তো কাছে করে পয়সা পয়সা দাম থাকে ନାଇଁ ମ हम ଦେବି চলিব ফকির নে ছড়ো হিনো খলুই সারি কো দেখো শ্বশুর ধিয়া না কেতে ভালো পাই তুমি কহিলা মই কই লাগিছি সত্য বলো সেই সানো বা করে এটা সব একদম কই লাগুছি তুমি মতো ভালো পাও তো তোমাকে মই ভালো পাউছি দেখেছি মানে দেই দাও না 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 আর তুমি মতো ভালো পাও দে কিতা উঠে করে বলা মাইকো হেটা দেখো না তুই করে হেই গলা ইয়ার মোর আইনি যৌ কালিয়া যোজনাতে মো সাউরাণীকে গুহারি করে আইছি দিলবার হাত হেই দেবো এই দেখো তো ইয়ে তো নাচ করিবনি কুয়াড়ে গলে মজা সুর উলুক এ মা হিনো খলুই সারি কো দেখো অনা খল কলে সারি ভাঙি বিমুখ খচুই নখ খইনি সারি সুখিছি মুখ খচুই নখ আলো ছিল হলো এতে করে কড়ি লাগিলে নাহি চাইলে চাই ହ୍ୟାଲୋ ଏ ମୈତ୍ରାଣୀ ହଁ ଗୋସାଉ ତମେ ଆମ ଗାଁରେ ଏମିତି କଳି ଝଗଡ଼ା ଲାଗିବ ଆମ ଝିଅ ବୋହୂ ମାନେ ତମଠୁ କଣ ଶିଖିବେ କେ ମୋ ଚାଷର ମଦ ମଦା ପିଏକେ ବଡ ରୁପିଆ ଯାହା ହଉଛି ସବୁ ନାଟର ଗୋବର୍ଦ୍ଧନ ତମ ଯାଉଥିଲା ହଁ କି? ନାତିକି ନେଇକିନି ମଦ ପିଇଛି ତମର ରଙ୍ଗ ରହସ୍ୟ ଦେଖିବ ବୋଲି ଦେଖୁଛୁ ଶଳା ମୋ ଯାହା ଗୋଟେ ପକାଟା ଉଠରା ଦେଖୁଛୁ ହେ ଶଳାର ନାଇଲା ଅଜା ନାତି ଦି ଜଣ ଯାକ ବସିକି ପାଉଚି ପିଇଛନ୍ତି ପେଟେ ପେଟେ ତାକୁ ମତେଇଛି ସେ ଆସିକି ତମକୁ ପିଟୁଛି ହେଇ ଶିଖାଇছা ମୋ ଯା କିଛି କରିନି ତମକୁ ତ କିଛି କହିନି ନା ମୋ ଯା କିଛି କରି ତମେ ଗୋଟେ କାମ କର ଆଜ୍ଞା ତମ ଅଜା ସାଙ୍ଗରେ ଆଉ ମିଶନି ଆଜ୍ଞା ମଦ ପାଣି ପିଅନି ନାଇଁ ନାଇଁ ଆଉ କଳି ଝଗଡ଼ା କରନି ଆମ ଗାଁ ଦାଣ୍ଡ ସଫାସୁତୁରା କର ସେଠୁ ବିଦା ହବ ଏ ଗୁଣ ଶୁଣବୁ କୁହ ଇଏ ବୋପା ମୋ ଗାଁରେ ଦେଖୁଛୁ ରଜ ମହୋତ୍ସବ ଚାଲିଛି ହଁ ଇଏ ଶିବ ପାର୍ବତୀ ଗୁଡ଼ା ବିଜେ କରିବେ ଆମେ ଟିକେ ଝାଡୁ ଝପଟ ମୁଁ ଟିକେ ପାଣି ପକେଇଦେବି ତମେ ଟିକେ ଛେରା ପାଣି ପକେଇଦବ ଆଉ କାମ ତ ପାଣି ପିଇବନି ନାଇଁ ପିଇବିନି ଏଇଠି ଯଦି ମତେ ଠିଆ ଆଡି ଦୀର୍ଘକି ବାଡେଇବ ମୁଁ କଣ କରିବି କହିଲ ମାଇକିନା ମାନେ ତମେ ଆଜିକାଲି ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ପାଇଛ ଘରତା ବଲେ ଚିହ୍ନି ପାରୁନ କିଏ କିଏ କହିଲା କିଏ କହିଲା ମୁଁ କି ତମେ ଯୋଉ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ପାଇନ ମୋ ସାୱାକୁ ଭୁଲି ଯାଇଛ ରାଣ୍ଡର ଝିଅ କଣ ନିକର କାଠ ହେଇକି ରହିଛ ନାଇଁ ନାଇଁ ନିଜ ଘରେ ତାକୁ ନିଜେ ରଖିବ ଆବେ ଆଜ୍ଞା ହରି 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 କଳି ହେ ମେହେତର ମେହେତର କାଳି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିଲୁ ଶୋଭା ମଣ୍ଡଳୀ ଦୁର୍ଗଳି সোনারী সাহা হইথিবে শিবকালী
गुरबारी